मेरे सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। और बहू बेटियों, बहुत बहुत आशीर्वाद, सदा सुखी रहो, मस्त रहो और थारे सुहाग भाग चमकते रहें, खुशियाँ मनाते रहो अपने घर में। बड़ों का सम्मान करो बेटे, अगर सारी खुशियाँ घर में ल्याणी हैं तो अपने बड़ों का सम्मान करो और थारे बच्चे देखेंगे, वो भी आज्ञाकारी बनेंगे। बच्चों, सबको ढेर सारा प्यार। और भाई, ये आज हमारा गीत है एक, थोड़ा सा वो बात आ जा बेटे, कहीं भी कुछ देख ले हैं तो बस पूछो मत, फिर दिल पर क्या बीते है। अभी फिर कुछ हो गया कोई बात है, तो मैं अपने पूजनीय भाई साहब का सेम टू सेम सामाजिक आईने का गीत गाऊंगी भाई, उसको ध्यान से सुन लो। मैंने पहले भी गाया है, क्योंकि ये हकीकत और कहीं हुई है। जो भी किसी के साथ बुरा करेगा, सोच लो मैं, वो ये सारे कष्ट भोगेगा जो मैं इस गीत में गाऊंगी अभी। भाई साहब, आपको कोटि कोटि नमन है। मैं बहुत आपके गीतों से बहुत प्रभावित हूँ, क्योंकि सच्चाई है, ये सच्चाई है। आप लिखते रहो और मैं इस सच्चाई को एक आईना बनाकर गाती रहूँगी। ये मेरे मन की चीज़ें हैं, मैं इसलिए पसंद करती हूँ, क्योंकि यही हो रहा है आजकल। कुछ तो होते ही हैं इतने, बाकी सब तो कोई नहीं होता भाई। तो मेरे बीरा सुनियो इबे, मेरी बहू बेटियो, स्याणे भाई भतीजो, सब एक दूसरे की टांग खींचने पर सब लगे हुए हैं और किसी से कुछ होने वाला नहीं है। सुनो, एक छोटी सी बात बताऊंगी। जब थारे भाई को घणाए वो कर रहा है ना दुखी, तो हमारे भारत में एक इसी कसूती चीज है, ये सब सुन लो ध्यान तै, ये पाखंडियों के लिए बहुत जरूरी है। तो मेरे तो या हिम्मत कदे हो नहीं भाई, पर मैं बताऊँ, ये एक कहावत चल रही है हमारे भारत में कभी से, हम भी बड़े बड़े धोरै सुनते आ रहे हैं भाई, जिसने अपने तै, उस तै विरोधी तै या कुछ भी है वो टेंशन देनी हो ना, अपना पेंडा छुटाना हो, तो भाई एक के थारे भाई एक मुट्ठी तो चावल है और भाई काले तिल, एक नींबू, सात हरी मिर्च और उसमें लाल लत्ते मोर बांध लियो। सुण्या भाई, ये बांध के और उसके गेट का आगे धर आइयो। उसने नहीं फिर और किसी की फुर्सत रहेगी, वो इसे काम में लगा रहेगा। हाँ, किसने करया ये म्हारे? ये करने वाले भी बेवकूफ और जो इसकी काली माने वो भी बेवकूफ। बात ये दोनों ठीक हैं, पर ये मैंने न्यू बताई है कि अगले की इसी टेंशन बांट दो उसके। ये हमारे भारत में है या चीज़। तो अभी मेरा गीत सुन लो, मेरे भाई साहब का गीत, क्योंकि ये जो चीज़ बताई है ना मैंने, ये मैंने खुद देखी है, या खुद देखी है मैंने, अपने घर के आगे देखी है, कति रियल, कई साल हो लिए। मन्ने तो वो हाथ में भी ठा ली और ठा के वो पतासे पतूसे भी जड़ियां न गेर दे, मेरे कुछ नहीं होया। परमात्मा की जब मेहरबानी है, कुछ नहीं होता है। तो सुनो भाई, मेरा गीत सुनो, मेरे भाई साहब का लिखा हुआ है और बहुत अच्छी अच्छी बातें, जो किसी का भी बुरा करेगा उसके लिए है ये। जिनै टेक्या शीश हरि चरणां में, नैया पार उतर गे रे। जिनै टेक्या शीश हरि चरणां में, नैया रे भव तै उतर गे। बदी करी सै जिन बंद्यां नै, चढ़ कर बदी करी थी रै जिन बंद्यां नै, चढ़ती रै कला उतर गे। जिन टेक्या शीश हरि चरणों में, नैया रै भव तै उतर गे। प्रहलाद भगत नै हरि भरोसे, पिता तै बैर लगाया। प्रहलाद भगत नै हरि भरोसे, पिता तै बैर लगाया। इतने जुल्म करे थे बाप नै, भगत नहीं रै घबराया। इतने जुल्म करे थे बाप नै, भगत नहीं घबराया। धन धन हो गया रै भाग सवाया, भगती रै काम वा कर गे। धन धन हो गया भाग सवाया, भगती काम रै कर गे। जिन टेक्या शीश हरि चरणों में, नैया भव तै उतर गे। बदी करी थी रै जिन बंद्यां नै, चढ़ के कला रै उतर गे। बदी करी थी जिन बंद्यां नै, चढ़ के वा कला रै उतर गे। बदी करी थी रावण नै, पंचवटी तै सीता ठाए। बदी करी थी रावण नै, पंचवटी तै सीता ठाए थे। घणा समझाया विभीषण नै, भाई पै लात चलाए थे। घणा समझाया विभीषण नै, भाई पै लात चलाए थे। कोन्या उसके समझ में आई, लंका रै सारी जळ गे। कोन्या रै उसकी समझ में आई, लंका वा सारी जळ गे। बदी करी सै जिन बंद्यां नै, चढ़ कर कला उतर गे। बदी करी सै जिन बंद्यां नै, चढ़ कर कला उतर गे। कंस नै कितने रै जुल्म करे थे, बहन के बेटे मरवा के। कंस नै कितने रै जुल्म करे थे, कंस के बेटे, बाण के बेटे मरवा के। बाप भी जेल में डाल दिया था, चौगरदे ताले रै ला के। बाप भी जेल में डाल दिया था। चौगरदे ताले लाके, द्वापर में कृष्ण ने आके, द्वापर में कृष्ण ने आके गद्दी रे उल्टी करेगी। बदी करी सै जिन बंद्यां ने, चढ़ कर कला उतरेगी। जिन टेक्या शीश हरि चरणों में, नैया भव ते उतरेगी। कलयुग में उस मीरा ने गिरधर की रे माया जाणी। कलयुग में उस मीरा ने गिरधर की रे माया जाणी। ले इकतार रे जोगण बणगी, थी वा प्रेम दीवानी। ले इकतार जोगण बणगी, थी वा प्रेम दीवानी। मेरा गिरधर बोले थी वा बाणी, मेरे गिरधर बोले थी वा बाणी। नाम अमर वा करेगी। जिन बंद्यां ने बदी करी सै, हे रे जिन बंद्यां ने बदी करी वे, चढ़ कर कला उतरेगी। जिन टेक्या शीश हरि चरणों में, भव ते पार उतरेगी। मांगे राम भाई भगवान भगत का, मांगे राम भाई भगवान भगत का, ओ सरनी रे मलनाता। भाव से उसको जो भी बुलावे, हे रे भाव ते उसको जो भी बुलावे, वो नंगे पैरां आवे। भाव ते जो भी रे उसने बुलावे, वो नंगे पैरां आवे। भात तक भी वो भी भर दे, भात तक भी वो भर जाता, सोने की बारिश कर दे। भात तक भी वो भर जाता, सोने की बारिश कर दे। बदी करी सै जिन बंद्यां ने, चढ़ कर कला उतरेगी। जिन टेक्या शीश हरि चरणों में, भव ते पार उतरेगी। जिन टेक्या शीश हरि चरणों में, नैया वा पार उतरेगी। बे मेरे सब भाण भाइयां ने दोबारा फेर राम राम। और बहू बेटियों, सदा सुखी रहो। परमात्मा तुम्हारे घरों में सारी सुख शांति रखो। बस शीश नवाना सीख लो, शीश को झुकाना सीख लो बस। जिसने शीश झुकाना सीख लिया, वो कभी भी, कभी भी दुखी नहीं रहेगा, क्योंकि बड़ों का आशीर्वाद होता है ये। और शीश सबसे झुकाया नहीं जाता। क्यों नहीं झुकाया जाता? अहंकारी, घमंडी, अकड़ वाले आदमी का सिर नहीं झुकेगा, वो रखेगा ऐसे ही। और ऐसे रखने वाले का और ऊपर वाले का हाड़ बैर, ये सब ने पता है। झुकना सीखो बेटे अपने बड़ों के आगे, चाहे कोई भी है, बड़ों के आगे झुकोगे तो आशीर्वाद लोगे। सबसे बड़ी चीज है दुनिया में ये। ये मेरा अपना अनुभव, तजर्बा है ये। चाहे कोई बड़ा आदमी तुम्हारे से कितना भी खपा हो, उसके चरणों में झुक जाओ, कोई फर्क नहीं पड़ता। वो तो खुश है ही है, परमात्मा के घर में है जो कुछ है। इससे हर खुशी मिलती है, हर खुशी। सब बहना ने बेबे बार बार फेर कहूँ हूँ, अक अपने बच्चों को, बहू बेटियों को अपने बच्चों के लिए, आगे को सुधारने के लिए एक यही जरिया है अभी कलयुग में, और कुछ नहीं है अभी। अभी अगर हर घर में बहन बेटी म्हारी आगे गई है, जो म्हारे आ रही है, अपने बड़ों का आदर करना सीख लो। अगर अपनी संतान को ठीक चाहती हो तो। जिसने बड़ों का सम्मान किया है, उसको सब कुछ मिलता है। और जो अपने घर में बुजुर्गों का अपमान करते हैं, वो भूल जाओ कि तुम्हारी संतान, तुम्हारी औलाद तुम्हारा आदर करेंगी। बस यही है एक चीज। सभी को बार बार एक ही बात कहती हूँ, ये बुजुर्ग ज्यादा दिन के नहीं होते हैं, कर लो इनकी सेवा। फिर फंड करती फिरोगी, कदे उनकी फोटो लाओगी दीवारां पे, कदे माला घालोगी, कदे दीवा लाओगी उसके फोटो का आगे। ये फंड नहीं करना, बस जीते जी कर लो जो कुछ करना है। सब ने राम राम बे मेरी बाणा ने। और ये बस एक यही चीज है बेटा।